नमस्कार जोहार। तो रोरे मन देखे पारत रहब कि पावर टिलर में खेत के जोतल जाथे और जोतल कर बाद में इकरे में रोपा रोपल जाई। तो हमर बूढ़ा जामन कहत रहे आगे कर पोरिया में जे आगे रोपा रोपल जात रहे हले हर घर में आगे काड़ा और गोरू रहत रहे, तो मदद कर आकार में हर घर से एक एक हर कई के मदद करल जात रहे और ई मुड़ी से ऊ मुड़ी तक खाली गोरू हर खाली दिसत रहे, काड़ा हर खाली दिसत रहे। लेकिन जब से हमर ट्रैक्टर हो गलक, पावर टिलर हो गलक, निकलक नी, तो हमर काड़ा गोरू कर भी संख्या कमे लग गलक। रोरे मन देखे पारत रहब पूरा खेत में केहू न खाए, खाली एक आदमी है और एक पावर टिलर है और पूरा खेत के कुछ ही घंटा में जोत के पूरा खत्म। तो रोरे मन जाने पारत रहब कि कितना जल्दी काम होते। और हमारी दादा के देखो खाली फोन में लागल या है। तो रोरे मन ही ने देखे पारत रहब कुछ दिसत है, ये देखो लागल है बिना के उखराई गीत के गाय गाय के। सोची सोची के मैं पिंधना दिने में तो सांधोना, जे दिन में तो दुर्गा मेला तो लागेला से दिन में तो पिंधना। दिन में तो दुर्गा मेला लागेला सोई दिने माया पिंधना। के सोची सोची के मैं पिंधना दिने मैं तो पिंधना, जे दिन तो दुर्गा मेला लागेला से दिने मैं पिंधना। तो रौरे मन बुझे पारत रहब खाली सब जगह में खाली रीझ और रंग भरल है। मोके तो नाचे के मन करत है। तो रोरे मन देखत रहब हिने कुछ रोपल जाते रोपा के इस तरह बड़े ही सुंदर से। तो चलू एक बार मैं भी रोप के देखन कैसन बान उठी। इतना कादो, इतना पानी, oh my god, oh no, खाली कादो ही कादो। तो देखी ला एक बार रोप के कैसन लागी। लगे सजनी गण जिमीदार दिला धमस लगे सजनी गण जिमीदार दिला धमसल। घर बांधनवा में ताइत लिखल आचर बांधल बनल बात बम क लगे सजनी गण जिमीदार दिला धमस लगे सजनी गण जिमीदार दिला धमसल। खाना तारा किया ताइत लिखल आचर बांधल बनल बात बम क लगे सजनी गण जिमीदार दिला धमस लगे सजनी गण जिमीदार दिला धमसल। ए खुंदा नगर खुंदा ससुरारी रे खुंदा नगर बिछिया बहुत ए रे गई खुंदा नगर बिछिया बहुत। खुंदा नगर खुंदा ससुरारी रे खुंदा नगर छुआ मन उतरा ले हाइठिन काय आहे नावा कानिया अरे एकदम देवा कहले या। तो रोरे मन के आज कर वीडियो कैसन लागलो, जरूर कमेंट करके बतावा और चैनल में नया आए चैनल के सब्सक्राइब करवा और घंटी के बजाय ना भूलवा, ठीक है। तो रोरे मन ले इसने नया नया सुंदर सुंदर वीडियो लेके आमू मैं। तो चलो विदाई दो, जय जवान जय किसान।